मंत्र हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्रामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते मनाला शांती मिळते आणि जीवनातील प्रत्येक काळाचे होते आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टी मध्ये विजय प्राप्त होतो म्हणून हा मंत्र शेवटपर्यंत नक्की आहे ओम आदिनाथाय नम ओम मच्छीन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिफनाथाय नमः ॐ भ्रतोहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः ॐ भ्रतहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथ ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ थाय नमः ॐ भ्रतोहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ थाय नमः ॐ मेन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः ॐ भ्रतोहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धनाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः ॐ भ्रतोहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मेन्द्रथाय नमः ॐ गौरक्षनाथाय गा। नमः ॐ थाय नमः ॐ कानिर्नाथाय नमः ॐ मृदुहनाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरणनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ओम आदिनाथाय नमः ओम मचेंद्रनाथाय नमः ओम गौ रक्षानाथाय नमः ओम जलंधरनाथाय नमः ओम कालिनाथाय नमः ओम प्रतुहर्थायन नमः ओम रणथाय नमः ओम थ नम ओ नाथाय नमः ओम आदिनाथ नमः ओम मच्छेन्द्रनाथय नम नाथाय नमः ओम नाथा जलंधर नाथाय नमः ओम कानिपनाथाय नमः ओम भ्रतुहनाथाय नमः ओम रेवन्नाथाय नमः ओम नागनाथाय नमः ओम आदिनाथाय नमः ओम मच्छिंद्रनाथाय नमः ओम गौ नमः ओम जनंदर नमः नम ओम कानिपनाथाय नमः ओम भृसुह नमः ओम रेवन्ना नमः ओम चरण नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छेन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ कानिनाथाय नमः व्रतुह नाथाय नमः ॐ रेवन्नाथाय नमः ॐ चरण नाथाय नमः ॐ नाग नाथाय नमः ॐ आदि नाथाय नमः ओम गौरक्षनाथाय नमः ओम जलंधरनाथाय नमः ओम कानिपनाथाय नमः ओम भ्रतुहनाथाय नमः ओम रेवन्नाथाय नमः ओम चरणनाथाय नमः ओम नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मीन्द्रनाथाय नमः ॐ गौरक्षनाथाय नमः ॐ जलन्धरनाथाय नमः ॐ

आदिनाथाय नमः ओम मच्छिंद्रनाथाय नमः ओम गौरक्षनाथाय नमः ओम जलंधरनाथाय नमः ओम कानिपनाथाय नमः ओम भ्रतोहनाथाय नमः ओम रेवन्नाथाय नमः ओम चरणनाथाय नमः ओम नागनाथाय नमः ओम आदिनाथाय नमः ओम मच्छेंद्रनाथाय नमः ओम गौ रक्षा नाथाय नमः ॐ जलंधर नाथाय नमः ओम कानिथ नाथाय नमः ॐ भृतोह नाथाय नमः ॐ रेवन्ना नमः ॐ चरण नमः ओम नागनाथाय नमः ना